मथां चांदो की कारूं झरते मोर न चेथो मूंखे हिकड़ो ख्याल चेथो सारी सिंध प्रिय जो पाछो जेको झरते ओना लक जबल जो डाको शा पहाड़न मंझ रही पंहिंजे खुद सां पाण विड़े थी पत्थर तिया है हर में नंढड़ी नांगण आहे वासीगन जो पंध परिया जित धरती जी शक्ति आहे किन चय जी भक्ति आहे माण्हू साण मिले थो पत्थर मंझ गुलाब खिले थो लकी शाह सदाते सांझी ॾेई मां हिक ॾेख ॾिसां थो सारी सिंध प्रिय जो पाछो जेको जरते होॾां लाल लिखे जो लेखो सारीअ मंझ कहाई आहे मुंह में पाण ओहाई आहे दिल जी कहती बंदर तेका तुंहिंजी ॿेड़ी लंघ रखी दे ठठे मंझ अंधारो थींदसि मूं न ई को ॼातो हो सभु सजावल जूं बाज़ारूं तुंहिंजे ख़ुशबू में खिलंदियूं माना सारी पैसी मुर्की तुंहिंजे कान किताब जलायूं ओजा जा ख्वाब जलायूं फाते सभु सता पिया आहिनि सभु मुजाविन सच पियनि पिया दौर मोहाणूं पंहिंजे पुटके उनजे कम ते गारियूं ॾेठो पाणीअ में को शपको थींदो आड़ी नेठो ॾामी बैठी सारी सिंध प्रिय जो पाछो जेको जरते जाती कहंदे नेठ कचीदी काछो पंहिंजो पाण लताड़ी पाछो तोखां दूर थियासीं छाटियो छड़ंदड़ हू थियासीं पीला गुल बनासीं छाटियो सखर थो सेकड़ो आहे रूड़ी रूह लताड़े ईंदसि जे दरिया ते भलिजी वेंदसि पंहिंजे ख़ुद खे पाण तकींदसि तोखां तुंहिंजी ज़ात मिलींदसि सारी सिंध प्रिय जो पाछो जेको जरते शाइर